बोले हम कि जो है रहे जवना के डर उहे हो गई बात आज टोला में काट बोलियार हो गई तनी सुन लो अलग के भौजी के देवर फरार हो गई तनी सुन लो हमने के अश्लील पर मुक्त पावे खातिर अश्लील गीत सुनल बंद करे के पड़ी हां हम नहीं हो जानो हो नहीं या गोइनी हो तक केहू हमरा से माने सुने में आइल हो कानवा में हमरा सुनाइल हो अपना बौड़े के नहीं के जानता नहीं का केहू कहल हो अरे ई ब्यास हो रात भर 1:30 बजा दी है सुमिरन में सही कहला लो हेलो 1:30 बजे है सुमिरन में आ ओकर बाद से कहत ताल गई है सो आ 4 बजे गौनो ही बंद कर दी है चल जा घरे फ्री में पैसा लेके चल गए हैं एक कनियन सन से बढ़िया नाचावा ठीक कहला हमरा सुने के मिलल हो ना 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 तई हमरा ब्यास लोग के अंदर शिकायत माने बा लेकिन जानते नहीं का है निमना चीज से लोग के एलर्जी हो गेल बढ़िया चीज सुनाई बढ़िया चीज सुनाई नु त लोग के निमन ना लगी बहुत सुंदर बात हमरा संतोष भाई के मुखारबिन से लागल है कि आज हमने के बिहार में दूगो चीज में बड़ी गिरावट हो गई बा भोजपुरी गीत हमने के बिहार के राजनीति हमने के भोजपुरी गीत में कौन हिट होखे खातिर कवना के कौन गाड़ी दे दी एक और कोनो तय नहीं है बिहार का राजनीति का बा जैसे पलटुआ अब करे भागी पलटुआ करवा सब हम देखनी हो कितना दिन से 2 आदमी के बोका फंसौले बा 2 आदमी के बोका बना के नौवा बार अब की मुख्यमंत्री बनल बा अब तो वो बकवा चिढ़ा गई वैसे बिहार के कुछ होत बा ना लेकिन कुर्सी खातिर एने से पलटी ओने ओने से पलटी एने बकवा महक गई तो हमने के बिहार का राजनीति ओरिजिनल है माने हमारा कहे के मतलब कि कौन नेता अपना कुर्सी खातिर कब पार्टी कॉमन छोड़ के कौना पार्टी में घुस जाई एक और कोनो तय नहीं। हालांकि हमने के भोजपुरी में अब हमने के अश्लीलता से मुक्त होके जा रहल बानी जा धीरे धीरे अपना हमने के नवका जनरेशन के रहिया बुझा जाई कि आज हम अश्लील गीत सुनतानी त आवे वाला समय में हमार लइका सुनी हमार जब लइका सुनी तो जैसे हमारा दिमाग के मानसिकता खराब हो रहल बा वैसे हमरो लइका के मानसिकता खराब हो जाई। आज के जनरेशन यदि इस समझ जाए तो अश्लील गीत सुनल बंद हो जाए। ऐसे हमने के जनरेशन के बुझा रहल बा अब बढ़िया गीत हमने के पुरानिया लोग कहले बा कि पुरानका खाना अब पुरानका गाना इंसान के ग्रहण करे के चाहिए। सही बात बा पुरानका खाना पुरानका गाना इंसान के ग्रहण करे के चाहिए। देखिए हमने के पुरानिया लोग कितना सुंदर सुंदर गीत गावत रहे। हमने के माता बहन लोग माई के मंदिर में जाओ तो कितना सुंदर गीत गावे निमिया की डार ही झूली झूली ना मैया मोरी गावेली गीतिया की झूली झूली ना झूलता झूलता मैया के लगली पियसिया की चली भैली ना मैया मलहोरिया दुवरिया की चली भैली। 5 जाने माता बहन लोग मिल के माई के मंदिर में बैठ के गावे तब बुझाओ कि दुनिया के साक्षात माई आके दर्शन दिखा दी।
उ लय बुझाला अभियो हमनी के दादी लोग भी गौले बा हमनी के माता बहन गावेली तो बुझाला कि अबे तीसरी से रिलीज होके आई लेकिन ए बेरा